جي ناظرين شهيد بينظير آباد بيرو ٽائيم سان گڏ آئون ۽ اوهان جو ميزبان ذوالفقار خاصخيلي اڄ اسان شهيد بينظير آباد بيرو ٽائيم ۾ جيڪي ملڪ ۾ خاص طور تي نوابشاهه ۾ جيڪو مهانگائي جو جيڪو طوفان آيو آهي، جيڪي مهانگائي جو جن بوتل مان ٻاهر نڪري آيو آهي، اٽو، کنڊ، سبزيون سميت سڀ شيء مهانگائي ٿي وئي آهي ۽ هتان جو جيڪو غريب عوام آهي اهو ٻن وقت مانين جي لاء پريشان آهي، جڏهن ته مزدور، هاري ۽ جيڪو تمام غريب طبقو آهي اهو سخت پريشان آهي. اٽو جيڪو 75 کان 80 رپيا ڪلو ڏنو وڃي ٿو، کنڊ 90 کان 100 رپيا ڪلو، پٽاٽا، آلو، ڀينڊيون يعني جيڪو غريب آهي مرغي آهي اها 450 کان 500 رپيا ڪلو هلي رهي آهي ته اڄ اسان ڪوشش ڪنداسين ته هتان جي جيڪي ماڻهن سان ڳالهه ٻولهه ڪيون، دڪاندارن سان ڳالهه ٻولهه ڪيون، انتظاميه سان ڳالهه ٻولهه ڪيون ته اچانڪ هيء جيڪي مهانگائي آهي اها ڇو پيدا ٿي وئي آهي، جڏهن ته هتي انتظاميه طرفان ڪو به ايڪشن نٿو نظر اچي، هتان جيڪي دڪاندار آهن هتان جيڪي سبزي فروش آهن اهي پنهنجي من پسند اگهه وصول ڪري رهيا آهن. ناظرين هن وقت اسان نوابشاهه شهر جي سبزي مارڪيٽ ۾ موجود آهيون جيڪو مهانگائي جو جن بوتل مان ٻاهر نڪري ويو آهي، حڪومت جي ڪا به رٽ نه آهي نه هتي انتظاميه اچي ٿي، هتان جا جيڪي خريدار انهن کان پڇا ڪيتري مهانگائي آهي چاچا؟ سائين ڏاڍو مهانگو اهو ڪونهي چار چورا ڪل ٽيون ڏينهن 230 ۾ ڏنو ظلم آ ڇا آهي مسلماني آهي ڪون سچي ڳالهه ٿو چوان. اچا هي ڇا ورتو آ تو؟ هي وتو اٿم هي ڇا اهو يار دماغ نه ڪوٽا جو صوف صوف اهو 230 رپيا ها ڏيڍ ڪلو ڪاڏي وڃون ڪير ٻڌي نه ٿو. جيڪي غريب ماڻهو آهن ڏهاڙي وارا اهي ڪيئن هي گهر پنهنجو هلائيندا هوندا. اڙي بابا ڪونهي هت ٻار رکي ته کائي بصر سستو آ ٻيو جو ٻير سستو ٻيو ڪا شيء ڪونهي واڱڻ سستو ٻيو شب مهانگو. ڇا ڪندو آهين؟ آئون واپار ڪيان ٿو ڪڪڙ جو ڪو مري ٿا وڃن مڇر کائي ڪجهه اڌ موڙي ۾ ماجري ٻڌن ٿا هي اڌ موڙي گهرين ٿا چڱي ڀلي کي چون ته بيمار آ اسان ڪهڙو ڪا چوري اسان نه ٿا. اٽو گهڻي ڪلو ٿو وٺين؟ اٽو اسان جو ٻيڙي ٻوڙي ڇڏيو آ هڪ هڪ ٻيڻ ڪنهن کي دانهن ڏيون ڪير ٻڌي ئي ڪونه ٿو وڏو واڻيو ۽ غريب ٻڌي ٿو ڪا شيء ڪونهي هاڻي. هي مهانگائي ڀلا ڪڏهن کان ٿي آ؟ گهڻو وقت ٿيو آ بابا هي عمران خان آيو ٻيڙي ٻوڙيو غريبن جو هي چيو ته همير ڇڏ آ غريب سڀ مري وڃن. مھنگائي ھم لوگون ني خود ڪرائي ھي اور ڪسي ني نھي ڪرائي ھي ڪيون ھماري حالات ايسي ھين ھين جيسي بولتي ھين نا جيسي حڪمران ھونگي جيسي ھم لوگ خود ھونگي نا ويسي ھماري اوپر حڪمران ھونگي. يه انتظاميه آتي هي ادھر. آتي هي ادھر ليڪن انتظاميه لوٽ. هم ني تو ڪبھي نهي ديکي. انتظاميه آتي هي ليڪن انتظاميه صرف لوٽ مار ڪرني آتي هي اور ڪڇ نهي ڪرني آتي هي بس انتظاميه اپنا ريٽ بڙھاني ڪي ليي. بس اپنا ريٽ اپنا پيسا. يه غريب آپ ڪيا ڪرتي هين. مين ادھر ڪيا ڪرتا هون ادھر ميري دڪان هي. اچھا تو دڪان ۾ ڪاروبار ۾ ڪوئي فرق پڙا هي لوگ. فرق کيا پڙا مين بولتا هون جيسي بندا ڪوئي غريب آتا 500 روپيه جيب مين رک ڪي آ گيا ڪوئي سامان ليني آ گيا نا تو ايسا لگتا هي جيب ڪٽ گئي هو سامان نهي لي گيا جيسي جيب ڪٽ گئي هو 500 روپيه کا پتا هي نهي پڙتا هي. تو يه غريب لوگ کيا ڪرتي هين جو دهاڙي والي هين جو هاري هين. سائين الله پوري ڪر رها بولتي هين نا بولتي هين نا. انهون ڪو الله سي ڊر هي نهي لگ رها رمضان شريف آ رهي اور تي مهنگائي ڪرين گي اوپر رمضان شريف آ رها اور مهنگائي ڪرني ڪي چڪر مين. چيني اور آٽا۔ رمضان شريف مين تو سستي ڪرني چاهيي تو غريب روزي رکتي هين۔ روزي روزي رکنا هي خود هي رک لينگي روزي بھوک مين آدمي يي اتني مھنگائي ڪر دينگي روزي خود رک لينگي لوگ۔ ڪيا حساب ديتي چيني ڪتني ڪلو هي؟ چيني 80 90 روپي ڪلو۔ هول سيل ريٽ مين اور ويسي هي۔ آٽا آٽا ڪتني ڪلو؟ آٽا 70 روپي ڪلو 80 روپي ڪلو۔ مھنگائي هي؟ مھنگائي هي بلڪل 70 روپي ڪلو آٽا 100 روپي چيني 100 روپي گڙ۔ سبزي مهنگي ڪون سستي گهي 250 روپے ڪلو۔ غريب لوگ جو دهاڙي والي هوتي هين يه ڪيسي گهر ڪا گذارا. الله ڪر رها گذارا اور ڪيا ڪر رها هي الله ڪر رها هي نهي ليڪي 2 دن دهاڙي نه ملي تو بيچاري مر گئي نه غريب ڪرايه دار وو سي هر ڪوئي ڪهان جائين گي آدمي يه حالت هو رهي مهنگائي ڪي. آپ کاتے هين گوشت ڪبي کايا هي؟ مهيني ۾ ايڪ دفعا 15 دن ۾ ايڪ دفعا 450 روپے ڪلو مرغي ڪا گوشت. مان مزوري ڪندو آهيان هوٽل تي. گهڻي ڏهاڙي ملندي آهي توکي؟ 300 روپيا. اڇا. ها. 300 روپيا ته جڏهن توکي نه گهڻي ٿيندا مهيني ۾؟ سير کنڊ ري وٺ اهو چانهه پروڙ اسان جي 300 روپيا پوري آ. ڪاٿان آڻيون اٽو ڪاٿان آڻيون ٻيو گيهه ڪاٿان وٺون ڇا وٺون. هتي ڀلا حڪومت آفيسر نظر اچن ٿا جيڪي مهانگائي. آفيسر اچن ٿا ٻڌن ئي ڪونه ٿا اسان غريبن جي ڇا اسان وڌيڪ ڪيون. اي مهانگائي آهي ڇا ورتو اٿئي؟ مهانگائي جي چوٽ لڳي پئي هر شيء 100 روپيا ڪلو 200 روپيا ڪلو ڪير پڇڻ وارو آفيسر ڪونهي آفيسر ڊي سي پنهنجي من مستي سان آفيسن ۾ ننڊ اگهور ننڊ ستا پيا آهن ڪير پڇڻ وارو ئي ڪونهي ڪو. نه پوء هي غريب ماڻهو ويچارا ووٽ ٿا ڏين ان کي اٽو به مهانگو ٿي ويو آهي کنڊ به مهانگي ٿي آهي پوء ڇا کائيندا؟ هاڻي هي گهر 2000 روپيا کڻي آيا ته هاڻي ٻڌاء 25,000 اڃا ته گهر سامان کوٽو پيو آهي مڙئي روپيو روپيو ڪري وٺون ٿا سامان ڇا ڪيون. ڪير آفيسر ٻڌڻ وارو ڪونهي ڪو. اڇا ڇا اٽو گهڻي آ کنڊ گهڻي آ. اٽو سائين جهڙو ڪر 90 روپيا ڪلو لڳو پيو آ. کنڊ 100 کان ٽپي وئي آ. غريب ماڻهو مزدوري ڪري پيٽ جي ڪري ٻارن جي ڪري دوا جي ڪري ڇا. ڇا ڪندو جيڪي هاري مزدور ويچارا اهي ڪيئن گهر هلائيندا. سائين پوء پنڻ تي مجبور ٿيندا ڇا ڪندا سنڌي قوم. سنڌي قوم کي اڳي ئي پنڻ جهڙو ڪري ڇڏيو اٿن. اڇا هي ڇا وڌو اٿئي هينئر؟ سائين هينئر ڀاڄي ڀتي گهڻي ۾ وڌا اٿئي؟ سائين هي جهڙو ڪر 1000 رپيا کن کائي ويا. اڇا اهي ننڍڙيون ٿيلهيون 1000 رپيا. ننڍڙيون ٿيلهيون بس ڇا ڪيون غريب ماڻهو ٿوري ٿوري ورتي اٿئون. مھانگائي ته آھي نه گھڻو آ. ڇا مھانگو آ؟ بابا ھر سامان ھي. ڇا ورتو اٿئي؟ ڇا ورتو اٿئي؟ اھو ڳڙ کنڊ معنيٰ ڀاڄي. اڇا گھڻي ۾ وڌي اٿئي کنڊ ڪلو؟ کنڊ ڪلو 100 روپيا. 100 روپيا؟ ها. ڀلا اڳ ۾ گھڻي ھوندي کنڊ؟ اڳي 50 روپيا. ڦٽن وارن جو ڪرايو نه چاڙهيو ويو آهي اسان غريبن کي ڪاروبار ناهي ڇا ڪيون ڦٽي ۾ به ڪجهه ناهي ڪاروبار ٺپ ناهي ڦٽن جو به گهڻو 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 ڏيهاڙي ڪمائيندو آهين؟ ڏيهاڙي اها سائين 400-500 روپيا ڪمائيندا آهيون 600 روپيا ڇڪي ڇڪي ڪاروبار ناهي مهانگائي وڌي وئي آهي بس عمران خان جي حڪومت ۾. اڇا ڪيئن ٿو گهر ڪيئن ٿو هلائين؟ گهر بس الله ٿو هلائي اسان باقي مهانگائي وڌي وئي آ جي. ها گهڻي آ مهانگائي کنڊ مهانگي لڳي پئي آ آلو مهانگو لڳو پيو آ ۽ سائين کي چوان هي چانور آهن دال آهن جيڪي به غريبن جون شيون آهن اٽو آ اٽو چوٽ چڙهيل آ جي هي عمران خان جي حڪومت آئي آ مهانگائي ئي مهانگائي. سنڌ ۾ ته پيپلز پارٽي جي حڪومت آ. ڀلي سنڌ ۾ حڪومت پيپلز پارٽي جي هجي ته ڪم ته وفاق کان ٿئي پيو ٿو نه سڄو. ٻڌئي سڄو ڪم انهي جو لڳو پيو آ. کنڊ گهڻي ڪلو آ؟ کنڊ 110 روپيه به ڪٿي آهي ڪٿي 20 روپيا به 120 روپيا به ڪٿي آهي. ڀلا هتي انتظاميا توهان کي نظر اچي ٿي ڪو هنن ڪنٽرول ڪري ڪا ڏٺو اٿو ڪڏهن؟ ڪير به ڪونهي سڀ ڪو آفيسن ۾ ويٺا نه. سڀ ڪو آفيس ۾ ويٺو آ. مهانگائي ڏاڍي آ هاڻي آلو جيڪو آ سو 100 روپئي ۾ ٿا ڏين 3 ڪلو ٿا ڏين ڪمايون اسان 300 روپيا 500 روپئي جي ڀاڄي وٺون فقرو فاقا ۾ لڳا پيا آهيون هي اهڙي گورنمينٽ آ جيڪو معنيٰ آزار ڪري ڇڏيو اٿئي غريبن جي لاء غريب ماڻهو ڏسو ٿا ڪيترا فقير پنن ٿا. وائيٽ ڪالر ماڻهو جيڪي آهن اهي پنڻ تي مجبور ٿي ويا آهن. عمران خان جيئن آيو آهي عذاب نازل ٿيو آهي اسان غريبن تي. پيپلز پارٽي وارا رڳو ٺلها بيان ٿا ڏين ٻيو ڪجهه به نه آهي. ڪو هڪڙو ريٽ ٿو ڏي ڪو ڀاڄي وارو چئي ٿو بابا 180 رپيا ڪلو ڀينڊي. ريٽ لسٽ ئي ڪانهي ڪا ڪنهن دڪان تي ته ڪيئن ماڻهو. ڪي چوندا 180 رپيا ڪلو ڀينڊي ڪي چوندا 100 رپيا ڪي چوندا. مختلف ريٽ آهن. مختلف ريٽ آهن معنيٰ ڪير پڇا وارو آهي ئي ڪونه غريب ماڻهو ڪيڏانهن وڃي. ٻٽالو وٺي ٽماٽو وٺي گذارو ڪيون ٿا ٻيو ڪجهه ئي ناهي سائين مڙئي خير لڳو پيو آ. پوء ڪيئن ٿا گهر جو گذارو ڪيو؟ سائين بس مڙئي روزي ڪيون ٿا مزوري ڪيون ٿا پوء ڪٿان. 70 کان وٺي 80 رپيا ڪلو اٽو آ جنهن جا 10 ڀاتي هجن اهو ڪيئن پنهنجي گهر کي هلائيندو؟ سائين بس فڪر و فاقا ۾ آهيون جٿي معنيٰ وٺندا هئاسين 2 ڪلو اٽو نه اتي ڪلو وٺي گذارو پيا ڪيون پئسو ئي ناهي غريب ماڻهو آهيون ٻيو جيڪي هتي ڏسو ٿا توهان پاڻ غريب مسڪين ماڻهو. انتظار ۾ ويٺا آهن ته ڪو روزي سستي ٿئي ڪو ڀاڄي سستي ٿئي ته اسان وٺون. هن وقت اسان وٽ هڪڙو سبزي کپائيندڙ دڪاندار موجود آهي. يه ريٽ لسٽ ڪهان پر هي؟ يه ڪيون ڇپا ڪي ڪيون رکي هي؟ ابي آئي هي. تو يه صبح سي بازار کلتي هي اور ابي آئي هي تو لوگ. يه آتي هي 10:30 بجي. اچھا اور 10:30 بجي ڀلي آپ ڪي مرضي هي. هماري مرضي ڪوئي نهي هي. ليڪن ابھی هم ني بات ڪي هي ڪي مختلف ريٽس هين. بڙي ڀنڊي جو هي نا وو 80 روپي ڪلو هي اس مين دانا هي اس مين موٽا موٽا دانا هي ابھی آئي هي آڌي گهنٽا پهلي. اس مين ڪيا لکا هوا هي. اس مين لکا هوا هي 180 روپي اڇي ڀنڊي. يه تو آپ ڪو آويزا ڪرني چاهيي نا. آويزا هم ڪرتي هين مين اپني دڪان ڪي بات ڪر رها هون مين دوسري ڪي نهي ڪر سڪتا هون اپني بات ڪر رها هون هم لگاتي هين. ڪتني بيچ رهي هو آپ. 180 روپي اس مين هي ريٽ. اور اڇي ڀنڊي 180 روپيه هلڪي ڀنڊي جو نا 80 به هي 60 به هي 50 به هي 40 به. مهنگي تو هي اور ڪيا ڪري گا. نهين ڪتني مهنگائي هي بهت مهنگائي هي. اڇا هان تو يه غريب ڪا گذارا ڪيسي هوگا. مشڪل هي. اڇا نهين هوندا. يه جو دهاڙي والا مزدور هي جو هاري هي جو اڇا هان نهين هوندا هم لوگ رٽائرمينٽ آدمي هي بوڍي آدمي هي ڪيا ڪوئي پينشن نهين ملتي دانا. يه جو آفيسر بيٺي هوئي هين يه تنخواه اٺاتي ڪڀي آتي ڀي نهين هي ريٽ لسٽ ڀي چيڪ نهين ڪرتي. نهين ڪوئي نهين پوڇتا هم. آپ ني ديکا هي ڪوئي آفيسر وزٽ ڪرني ڪي ليي ڪوئي ريٽ چيڪ. نهين نهين. سائين ديک لو هماري حالت ڪيا ڪام ڪري ڪيا يي اس مهنگائي ڪي وجه سي ڪر رهي هين آٽا مهنگا سبزي ٿوري ڪم سستي هوگي ٿوري دير مين مهنگائي هو جائي گي يي غريبون ڪا حال ڪيا چل رها هي آپ انصاف ڪريي عمران خان ڀي. خود غريبون پي احساس ڪري غريبو انهو کي حساب ڪري ايڪ ماشاءالله ايڪ ڇوڪرا بي ميرا اس ڪا خرچا هم خود خرچا گهر ڪا خرچا جو 400-500 ڪماتي گهر پي بي جاتي هين صبح اٺ ڪي ڦر جانا پڙتا هي. ڪتني گهر ڪي آپ ڪي فرد هين؟ فرد ماشاءالله 6 ڀائي هين. تو آٽا 80 روپيا ڪلو هي تو ڪتنا ليتي هو آٽا؟ آٽا ماشاءالله گهر ڪا چلتا 3 ڪلو تو چلتا هي هي ڊيلي ڪا ڪوئي هماري. آپ ڪي ديهاڙي تو اس مين چلي جائي گي. بس چلي تو جاتي هي هماري گهر پي ڪوئي ڪنڪي ونڪي هم بي نهين زمين والي هم بي نهين زمين والي تو وو جنهون ڪي گهر پي ڪنڪي پري هوتي هي ٽون ڪي ٽون کاني والون ڪو انهون ڪو پتا هي جو ڪنڪي والي هين ادهر تو آٽا مهنگا هي لينا بي پڙتا هي 300. 3 किलो 4 किलो घर की पूरी होती है, नहीं तो सब्जी लेनी पड़ती 150 की 200 की, उन्हों में ही पूरा गोश्त महंगा हो गया। मुर्गी खाने के लिए भी आसान तरस रहा है। आते हैं ऑफिसर इनके विजिट करने के लिए, चेक करने के लिए कि महंगी क्यों बेच रहा है? देखा है कभी ऑफिसर को? ये ऑफिसर आते तो पीछे मुंह करके ही चले जाते हैं। अच्छा। हाँ, पीछे मुंह। मां बि पाठो मेड़ंदो आहियां। अच्छा, महांगाई आहे? ॾाढी महांगाई आहे, असां छा कयूं, ग़रीब माण्हू आहियूं, पाठा वाठा मेड़ंदा आहियूं, पंहिंजे घर जा ॿार बच्चनि खे खिलाईंदा आहियूं। इहा उमिरि असांजी पढ़ियल लिखण जी आहे, जेका असां इहा कमु पिया कयूं, इहा महांगाई जी करे असां इहा कमु पिया करूं। न त घणो पढ़ियल आहीं तूं? मां कोई बि कोन पढ़ियल आहियां। इन गुर्बत जे करे न पढ़ियो आहीं? हा, इन गुर्बत जे करे कोन पढ़ियो आहियां। कमाईंदो घणो आहीं? इहो बसि 500-600 रुपया कमाईंदो आहियां। त पोइ 500-600 रुपया तुंहिंजो छा घर जो गुज़र सफ़र हले थो? कोन थो हले, बसि हिकु टाइम जी खायूं था, ॿ टाइम जी कोन थो मिले, छा कयूं, काॾे? रेट लिस्ट किथे आहे तुंहिंजी? हे पई आहे साईं। तो इहा लिकाए रखी अथई, इहा त मथे हणणी आहे न? हा, त हाणे हणूं था। कॾहिं हणंदे? हाणे हणूं था, हाणे हणूं था। ऑफिसर खे मंथली ॾींदो आहीं त रेट लिस्ट पर लिखी पई हुजे। न, केरु न ॾींदो आहे साईं। न, हे पई आहे साईं। इहा हेठि रखणी आहे या मथे हणणी आहे? मथे हणूं था। कॾहिं हणंदे? हाणे हणूं था। अच्छा, हाणे हणंदे, पर असां आहियूं त पोइ हणंदे। न न, मां लॻाए छींटो लॻाए हेठि रखे छॾियो। कीअं थो टमाटा घणे किलो थो ॾिए? 20 रुपया। अच्छा, पटाटा? 30 रुपया। 30 रुपया। बसर? 50 2 किलो। बस हिकिड़ो चकर खाईंदा आहियूं। अच्छा, पोइ हिकिड़ो चकर बुख ते हूंदा आहियूं? हा, इमरान खान महांगी करे छॾियो आहे, इमरान खान न। جي ناظرين، هي اسان مختلف جيڪي ماڻهو آهن، عوام آهي، ان سان اسان ڳالهه ٻولهه ڪئي آهي ته جيڪو مهانگائي جو جن اهو بوتل مان نڪري ويو آهي. اسان وٽ موجود آهي هڪ شهري، ان کان پڇون سائين ڪيتري مهانگائي ٿي آهي؟ سائين مهانگي جي ته هن وقت اها حالت آهي، مان پهرين پنهنجي گهر جو چرخو 4000 مان هلائيندو هوس، جيڪو هينئر وڌي 17 کان 18,000 ٿي ويو آهي، بغير ڪنهن لائيٽ جي بل جي، بغير ڪنهن گئس جي بل جي. جڏهن ته پهرين کان جيڪو آهي گيهه وغيره به ايڏو مهانگو ٿي ويو آهي، پر انهن سڀني شين کي ڇڏي رڳو وڃي اسان ورتو آهي سرنهن جو تيل، اهو به 280 رپيا ٿي ويو آهي. دال هن وقت جيڪا آهي اها 280 رپيا هلي رهي آهي. ڪا دال جيڪا آهي 260 کان 240 کان 300 رپئي کان ڪلو گهٽ ڪانهي. مرغي جي هن ۾ ڪنهن قسم جو ڪو فرق ڪونهي ڪو، جيڪڏهن ماڻهو روزانه وٺي ته ڇا وٺي؟ گهر ۾ ايتري روزانه منهن ماري ٿئي ٿي، جيڪڏهن ٻارن جو اسڪول جي في آ، ٻارن جي رڪشا جو في آ، پاڻي جيڪو ٻاهران گهرايون ٿا انهي جو، هر شيء اسان کي جيڪا پئسن سان وٺڻي پئي ٿي ۽ ڪنهن به قسم جي اسان کي ڪو رليف حڪومت طرف کان ڪونهي ڪو. هي ڪڏهن کان مهانگائي ٿي آ؟ جڏهن کان هي موجوده حڪومت عمران خان جي آئي آ انهي ڏينهن کان وٺي شيء شروع ٿي آ ٽل ٽوڊي تائين اڄ تائين اهو حال اهو ٿئي ٿو. اڇا جيڪو عام ماڻهو آ ويچارو اهو دال کائيندو هو، چانور کائيندو هيو يا ٿورو گهڻو جيڪي سبزيون کائيندو هو اهي به هن کي پهچ کان مٿي ٿي ويون ته پوء غريب ڪيئن ٿو ويچارو پنهنجي زندگي گذاري؟ سائين 20 رپيا ڪلو اٽو وٺنداسون جيڪو هن وقت حالت اها آهي ته 70 رپيا ۽ 75 رپيا ڪلو ٿي رهيو آهي جڏهن ته انهي کان هٽي ڪري کير آهي جيڪڏهن ٻيو نه ته ٻارن لاء ڪم سي ڪم 2 ڪلو وٺون 220 رپيا انهي ڪلو تي رڳو کير تي وڃن ٿا انهي کان هٽي ڪري انڊا آهن جيڪي اسان کي 60 رپيا ۽ 70 رپيا ملندا اهي 140 ۽ 150 رپيا ۾ اهو جيڪو آهي ڊزن ملي رهيو آهي ان ڪري تمام گهڻو مهانگائي تمام گهڻي آهي. تمام گهڻي اسان ڏاڍو پريشان آهيون هر لحاظ کان. مان اسٽوڊنٽ آهيان ته. اڇا هي ڇا مهانگائي جي صورتحال آ؟ مهانگائي جي ماضي کان وٺي اڃا تائين جيڪا به حڪمران آهن ظالم آهن عوام کي مهانگائي جي دلدل ۾ وجهندا پيا وڃن ۽ پنهنجا مفاد حاصل ٿا ڪن عوام جو ڪو خيال ڪونهي اهي اهي ئي ساڳئي ماڻهو آهن جيڪا عوام کان گهرندا آهن جيڪا ووٽ ڏيو سو اهو ايندا آهن انهن کي در در ايندا آهن. سسٽم ايسا هو گيا ڪي روپي دو روپي پي ڪام هو رها هي روز مره پي ريٽ بڙه رهي هين سر ابي چيني ڪا مثال آپ لي لين 4650 ڪا ڪٽا چل رها هي هول سيل مين جو هم لي رهي هين 95 ڪي بيچ رهي 95 روپي ڪلو. ये कहीं कानून में तो नहीं लिखा हुआ है कि आप एक महीने में रखो रेट लिस्ट। ये मार्केट कमेटी क्या करती है? ये तनख्वाह लेती है? ये तो सर फिर वो यूनियन, हमारे यूनियन के ओहदेदारान हैं वो बता सकते हैं। यूनियन तो हुकूमत तो नहीं है ना, यूनियन तो अपनी प्राइवेट है ना। बिल्कुल बिल्कुल नहीं है। अब वो अगर देखो ना गवर्नमेंट अगर हमें रेट लिस्ट जारी करेगी तो हम रखेंगे, अपनी तरफ से तो सर रख नहीं सकते हम। जैसे कि एक माह में आती है, अभी रेट लिस्ट नहीं आती है आम दिनों में, सिर्फ रमजानों में जारी होती है। बहुत असर है सर, कारोबार ना होने के बराबर रह गया है। महंगाई ये हो गई है कि सर रोज ब रोज रेट बढ़ रहे हैं। अभी गाहक आ रहा है तो हम उसको बता रहे हैं एक चीज़ 10 रुपये किलो, अगले दिन आ रहा है उसको हम बता रहे हैं 15 रुपये किलो। गाहक बोल रहा है भाई क्या मसला है। महंगाई सर वजह ये है कि बाहर की जो आइटम है जैसे कि काफ़ी उन पे रेट बढ़ता है, जैसे कि घी पे बढ़ गया अभी आरपीडी का जो रेट है, जैसे कि बाहर से आता है कच्चा चीनी 95 बेच रहे हैं हम जी, 93 पड़ रही है, 95 बेच रहे हैं। आटा सर नहीं रखते अपन। चावल सर इसके क्या नाम है, कायनात एक नंबर बासमती है पुराना, वो बेच रहे हैं 140 रुपये, नया जो है नहीं ले सकता। मटर जेको 100 रुपये में 2.5 किलो ॾींदा हुया, हींअर चए थो 80 रुपया 100 रुपया किलो, 100 रुपया किलो आहे। मटर रुगी? मटर। पोइ गोभी जेका आहे 20 रुपया किलो हूंदी, हाणे चवनि। रेट लिस्ट आहे तव्हांखे नज़र अचे थी? मूंखे त कान थी अचे का नज़र रेट लिस्ट। हींअर तव्हांखे ॾिठो हुनखे चए थो रेट लिस्ट लॻा, परे खां ॾिसी पोइ असां ईंदासीं त लॻाईंदा, न त न लॻाईंदा। न त न लॻाईंदा। ईअं माण्हू खे फुरींदा। हा, को पुछण वारो कोन्हे हिननि खां, कोई पुछण वारो कोन्हे, को न को ऑफिसर ॾिठो अथव हिते को अचे को? कॾहिं कोन ॾिठो आहे, अचनि था इहे मां न न इहे बसि इहे फटाफटा ख़ाली कयो, हे कयो, हो कयो, पर रेट लिस्ट हिननि खां कोई पुछे ई कोन थो त कीअं। तव्हांजो घर जो गुज़ारो कीअं थो थिए एॾी महांगाई में? हा, थिए थो बसि, कॾहिं हिकिड़ो टाइम खायूं था त ॿियो टाइम वेहूं था, ॿियो ख़लासि छा कयूं। बस मजदूर आदमी बड़ी मुश्किल में है और परेशान ही परेशान हो रहा है, क्योंकि इतने दिन के 600 रुपये कमाने हैं और 1000 रुपया खर्चा है, तो वो मजदूर तो बेचारा वो महंगाई की वजह से बिल्कुल परेशान है। वो तो उसका दिल करता है कि वो खुदकुशी करके मर जाए, इतनी महंगाई है। ये गरीब जो दिहाड़ी वाले मजदूर हैं, ये हारी हैं, वो कैसे गुजारा करेंगे? गुजारा क्या कर रहे हैं, वो तो कर्जे के लिए दबते जा रहे हैं। जमींदार उनको कर्जे के ऊपर कर्जा देता है, वो दबाता जा रहा है ना, वो किसी के इधर मुख्तलिफ दुकानों पे मुख्तलिफ रेट्स हैं। ऑफिसर आए कभी, आपने देखा है कि इनकी चेकिंग करें? हमने तो कभी नहीं देखा, हमने तो कभी किसी ऐसे एयर कंडीशन में बैठे होते हैं, एयर कंडीशन में बैठे आराम करें, उनको तनख्वाहें गवर्नमेंट की मिल रही है, उनको क्या जरूरत है घर में? तो ये मिल रही है ना कि गरीबों को आके हाल हवा ले लें। नहीं, वो अपने आराम से एसी में बैठे हुए हैं, आराम से अपना आराम कर रहे हैं, उनको क्या जरूरत है मरने की? उनको जो वोट लेने आते हैं वो कभी पूछते हैं आपसे? नहीं, वो वोटों के दिनों में आते हैं, बाद में नहीं आते हैं। हाँ, देखते हैं शक्ल उनकी। नहीं, फिर शक्ल दिखा नहीं, जाते हैं उनके पास तो बोलते हैं साहब आराम फरमा रहे हैं। अच्छा। बाद में आना। ये बिना फ्लेक्स में लगी होती है तस्वीरें, वो तो देखते हैं ना? बस वो तस्वीरों में ही देखते हैं, बाकी वैसे नजर नहीं आते। क्या गुजारा चल रहा है, बस जो कमाते हैं वो खा लेते हैं, बस 300 रुपये 400 रुपये दिहाड़ी में क्या बनेगा। ये इधर लाकानूनियत बनी है, कोई भी रेट लिस्ट नहीं है। ये ऑफिसर क्या करते हैं जो ऑफिसों में बैठे होते हैं? ऑफिस आते हैं, रोड लगा के चले जाते हैं, और क्या करते हैं ये। अच्छा। क्या करें अब ये दुकान। गरीब का कोई भी नहीं है, गरीब का तो अल्लाह ही है, और कौन कर सकता है। रेट लिस्ट कहाँ है आपकी? अभी आई नहीं है, आई है रेट लिस्ट कल वाली दिखा दो, दिखाओ। ये छुपा के क्यों रखी है आपने? अभी तो काम है, फायदा नहीं है फिलहाल रेट लिस्ट से। ये तो आपको आवेजा करनी चाहिए ना। आवेजा ही है, वो काम में लगे, दुकान की सेटिंग करें, उसके बाद लगाते हैं इसको। लगाते हैं? जी हाँ। तो अभी तक तो आपने नहीं लगाई। किसी की दुकान में आप देखो आवेजा है, कहीं पर भी नहीं है, सिर्फ करियाने की दुकान। जी हाँ, कहने इधर कोई पूछने वाला नहीं है। एसडीएम आता है? जी हाँ, कल भी आए थे, परसों भी आए थे। ये उस रेट से भी, लिस्ट से भी कम रेट में जो इस वक्त सब्जियां बिक रही है। बढ़िया कर रहे हैं आप, कम लोग। चीनी महंगी है, आटा महंगा है, घी महंगा है, वहाँ कोई एक्शन नहीं है। आप ये इंटरव्यू आप कहने का मकसद सब्जियां तो इस वक्त यार गरीब लोग खाते हैं ना। 10 रुपये 20 रुपये किलो का आइटम चल रहे हैं, 15 रुपये किलो 10 रुपये किलो टमाटर बिक रहा है। कहने का मकसद हर चीज़ तकरीबन सस्ती है। शरीफ आएगा और महंगी हो जाएगी, वो अल्लाह बेहतर जानता है। जी नाज़रीन, हिन वक़्तु असां असिस्टेंट कमिश्नर नवाब शाह अब्दुल कदीर गुजर साहब जे ऑफिस में मौजूद हूँ। सर, हमने आज जो महंगाई है उसके हवाले से लोगों से भी बात की है, दुकानदारों से भी बात की है। मुख्तलिफ रेट से महंगाई के हवाले से लोगों जो उनकी रेट लिस्टें मार्केट कमेटी देती वो भी आवेज़ा नहीं थी। मुख्तलिफ रेट इस हवाले से आपने विज़िट भी किया होगा, तो क्या कहेंगे? प्राइस लिस्ट अगर अवेज़ा होती भी है, हमें तो दिखा देते हैं, जब जब मैं विज़िट पे गया हूँ तो मुझे दिखा देते हैं, लेकिन पब्लिक को या आवाम के सामने वो प्राइस लिस्ट नहीं आती। तो अभी हमने इसके लिए एक प्लान सोचा है कि हम जहाँ पे हमारी बड़ी मेन मार्केट्स हैं, जहाँ पे जैसा गुड़ मार्केट हो गया, गोल चक्रा, वहाँ पे हम कोई वाइट बोर्ड पे रोज़ाना के रेट्स लगा के एक जगह बोर्ड रख देंगे ताकि पब्लिक को पता हो कि रेट्स ही हैं। उससे ये फ़ायदा होगा कि ताकि लोग जो हैं वो फिर हमें कंप्लेंट कर सकेंगे कि अगर कोई महंगी चीज़ दे रहा है। और दूसरी मेरी आवाम से ये अपील है कि अगर जहाँ पे क्वालिटी आपको, अभी जब मैं विज़िट पे निकलता हूँ तो जहाँ पे मुझे क्वालिटी ख़राब नज़र आती है हम उसको हटाते भी हैं, फ़ाइन भी करते हैं। लेकिन ये ज़्यादा इफेक्टिव तब होगा अगर हमारे पास 4-5 कंप्लेनेंट्स आ जाएँ और हम उसी टाइम जाके अपनी टीम भिजवा के और वहाँ पे एक्शन लें। उससे ये होगा कि पूरी मार्केट में हमारा एक मैसेज चला जाएगा कि आप चीज़ें जो हैं उनकी क्वालिटी को मेंटेन करें। पब्लिक जब पैसे दे रही है तो वो फिर डिज़र्व भी करती है कि वो अच्छी चीज़ें ख़रीदे। सर वो टेक्निकल तरीका अपनाते हैं कि ये अच्छी क्वालिटी की है, ये बुरी क्वालिटी की है या ख़राब क्वालिटी की है, लेकिन चीज़ वही सेम होती है ना। तो इसी हवाले से आपने कोई क्या दूसरी जो बड़े दुकानदार हैं जो चीनी बेचते हैं या और चीज़ें जो बेचते हैं, उनके पास वो कोई भी नहीं है, वो यूनियन का नाम लेते हैं, तो इसी हवाले से आपने कोई उनको एक्शन लिया है या उनको कोई वार्न किया है? अच्छा, जो पहला आपने कहा क्वालिटी का, उसका मैं इंश्योर कर रहा हूँ कि जो प्राइस लिस्ट है उसमें हम दोनों क्वालिटीज़ को मेंशन कर दें, क्वालिटी ए और क्वालिटी बी, ताकि वो डाउट ख़त्म हो जाए। और दूसरा हम कोशिश करेंगे, इनको कहते हैं कि वो बोर्ड्स ना आवेज़ां कर दें कि अपने कोई ना कोई मार्क कर दें कि ये क्वालिटी ए क्वालिटी बी, ताकि हम जब चेकिंग पे जाएँ तो हमें बड़ा उसका इफेक्टिव एक असर नज़र आए। जहाँ तक चीनी और बाकी आइटम्स हैं, दालें हैं, बाकी सारी चीज़ें, इसके लिए भी हम एक वर्किंग कर रहे हैं कि हम अभी जो करंट रेट्स हैं उनको देख रहे हैं, हैदराबाद से जो सप्लाई रेट्स हैं उनको एक लिस्ट, ताकि हम एक दोबारा से जामे लिस्ट बना सकें और एक रेट चले मार्केट में। ये ना हो कि कोई एक शॉपकीपर बहुत ज़्यादा दे रहा है, कोई एक कम दे रहा है, तो पब्लिक जिसके पास जा रही है वो एक डिफरेंट रेट्स ले रही है। तो हम चाहेंगे एक यूनिफॉर्म मार्केट्स में रेट्स हों और सबको एक अच्छी क्वालिटी की चीज़ें मिलें। सर आपकी सब डिवीज़न है, मुख्तियार कार आपके अंडर में है, असिस्टेंट मुख्तियार कार हैं, अगर वो हफ्ते में भी आप गए या उनका कोई होगा तो हफ्ते में 1-2 दिन विज़िट करेंगी तो काफ़ी फ़र्क पड़ेगा ना, तो ये नहीं जाते हैं। अच्छा, मैंने वैसे ये बनाया है कि मैं इंशाल्लाह हर वीक में एक नहीं 2 दफ़ा ख़ुद निकला करूँगा। मैं 2 दिन पहले भी गया हूँ और अभी सिर्फ मुझे ये चीज़ नज़र आई कि अभी कुछ शॉर्ट कमिंग्स जो हैं हमारी प्राइस लिस्ट में भी है। मैं ये चाहता हूँ वो शॉर्ट कमिंग्स जो हैं वो पूरी हो जाएँ। आज हमने एक मीटिंग भी बुलाई हुई है मार्केट कमेटी वालों को बुला के, ताकि जो मुझे इश्यूज़ वहाँ पर नज़र आए हैं, कुछ लिस्ट प्राइस लिस्ट में कुछ चीज़ें महंगी थी जो दुकानदार थोड़ी सी सस्ती बताते, इसका मतलब है कि उनको वो चीज़ कम रेट पे मिल रही है, लेकिन जो हमारी लिस्ट है वो ज़्यादा शो कर रही है, तो वो भी एक बहुत बड़ी नाइंसाफ़ी है। तो हम उसको भी एड्रेस करके हम ये जो आपका कंसर्न है हम ज़रूर निकला करेंगे। आप लोग भी जैसे जैसे पॉइंट आउट करते हैं हम वहाँ पे भी एक्शन लेंगे। और आप लोग ये बड़ा अच्छा एक काम कर रहे हैं, नज़र रख रहे हैं। महंगाई एक बड़ा क्रिटिकल इशू बनता जा रहा है और महंगाई के साथ साथ अगर जहाँ पे हमारे उसमें एक और चीज़ भी देखी गई है कि नाप तोल जो है उसमें भी थोड़ा ऊपर नीचे कर देते हैं। कि जैसा मुर्गी के बारे में मेरे पास कंप्लेंट्स आई थी कि सर मुर्गी किलो के बजाय थोड़ा सा आप कम कर देता है, तो उस पर भी हम एक्शन लेंगे। लेकिन अगर मैं मेरी आवाम से अपील होगी इस फॉरम पे कि अगर कोई ऐसा आता है तो आप मेरे सामने आए, मैं आपके साथ चल के हम वहीं पे एक्शन लेते हैं, ताकि मार्केट में मैसेज आए कि आप आवाम मतलब ऊपर बैठे हुए हैं, हम सुपरवाइज़ कर रहे हैं इन चीज़ों को और गवर्नमेंट आपके साथ है, हम महंगाई को जिस हद तक कंट्रोल कर सकते हैं वो करेंगे। जी नाज़रीन, अॼु शहीद बेनज़ीराबाद मेरो टाइम में जेके महांगाई जे हवाले सां असां शहर जी गुड़ मार्केट, सब्ज़ी मार्केट ऐं ॿियनि मार्केट में उते जेके ख़रीदार हुआ, पोरियत, मज़दूर ऐं रिटायर मुलाज़िम ऐं शहरनि सां ॻाल्हि ॿोल कई। शहरनि जो चवणु आहे त जंहिं वक़्त खां वठी हीअ इमरान ख़ान जी हुकूमत आई आहे उन वक़्त खां वठी महांगाई जो जेको जिन आहे उहो बोतल खां ॿाहिरि निकिरी आयो आहे। ग़रीब जे पहुंच खां अटो, खंडु या जेके रोज़मर्रा जूं शयूं या ग़रीब जे ज़िंदा रहण लाइ जेको जियापे जूं शयूं आहिनि उहे एॾियूं त महांगियूं थी वियूं आहिनि जो असां हिकु वक़्तु मानी खाऊं था त ॿिए वक़्तु मानी बि नथा खाऊं। जॾहिं त हिते कंहिं बि क़िस्म जो को मैकेनिज़म कोन्हे, कॾहिं बि ऑफिसर हिते अची चेक जेके रेट लिस्टूं आहिनि उहे चेक नथा कनि। जॾहिं मार्केट कमेटीअ जी इहा हालत आहे त उहा सिर्फ़ु रमज़ान शरीफ़ जे महीने में उहा रेट लिस्ट प्रोवाइड करे थी, जॾहिं त 11 महीना दुकानदार ऐं जेके सब्ज़ी फरोश आहिनि, मुर्गी फरोश आहिनि ऐं ॿिया जेके माण्हुनि खे पंहिंजे हथरादू महांगाई करे उन्हनि खे फुरे ऐं लुटे रहिया आहिनि। ग़रीब माण्हुनि जूं रड़ियूं आहिनि त महांगाई एॾी जो आहे जो असां पंहिंजो घर बि नथा हलाए सघूं। त इहा सूरत हाल ई सॼी जेको आहे सो महांगाई जे हवाले सां। अॻे प्रोग्राम लाइ पंहिंजे मेज़बान ज़ुल्फ़कार ख़ासि खे ॾींदा इजाज़त। अलाह निगहबान।